उंकर कर बंटवारा नहीं होय, उंकर ह बंटवारा हो जाथे। तब त तो लक्ष्मी माता ल नहीं देखो, रात दिन अइसे नारायण भगवान के गोड़ हाथ ला चपकत रथे। लक्ष्मी माता ह आथे नहीं ओसने वाला फोटो इधर? इधर नहीं आय का ओसने वाला फोटो? आथे ना? अइसे दबात रथे लक्ष्मी मैया, तहू मन दबाए करो अपन पति गोड़ हाथ ला, तुहर बर स्वर्ग हे। फेर अच्छा पति के भाई, अच्छा पति हे तेकर गोड़ हाथ ला चपकहू, अउ पी खा के आथे नहीं, तेकर ढेंठू ल चपक। गड़बड़ा जाही का? प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की। जय। तुमन पति के सेवा करे तो हर रघुपति के पूजा कर डारे हो मोर दाई दीदी हो। हाँ, ओकरे पाय अक्सर देखबे खाली नर ल कहे, तुमन आरती करत हो ना, तो आरती के आखिरी में गाथो, श्री अम्बे जी की आरती जो कोई नर गावे, नर ल कहिस। अउ उंकरे मन के संख्या बहुत कम हे, देख ना ये। एकरे पाय के राशन कार्ड ले तुहर नाम कट गे जी। अउ तुहर मन के बंदना होत हे ना वो, महतारी बंदन होत नहीं, के किस्त डला गे? डला गे। कहीं भी आरती में देख ले, गंगा मैया का आरती जो कोई नर गावे, श्री शंभू जी की आरती जो कोई नर गावे। कि कोनो आरती में कथे वो, बजरंग बली की आरती जो कोई नारी गावे, कथे का? नी कहाय, काबर तुमन पति के सेवा करे तहां रघुपति के पूजा कर डारे। अउ रामायण में घलक हे भैया, सोचे के लायक बात हे, विचारे के लायक बात हे। रामायण में घलक खाली नर, नर, नरेच ल कहिस। एमन तो तुहर सेवा करके तर जाय। ये देख ले, कलजुग सम जुग आन नहीं, जो नर कर विश्वास। जे नर कर विश्वास, गाई राम गुण गन विमल, भव तर बिनहि प्रयास, भज ले हरि हरि। रे मनवा भज ले हरि हरि। अउ कई जगह कही तुलसीदास जी, कलजुग केवल हरि गुण गाहा, अउ गावत नर पावही भव थाहा। अउ लिखथे तुलसीदास जी महाराज, कलजुग केवल नाम अधारा, अउ सुमरि सुमरि नर ओ। राजा रावण अपन सभा में बैठिस। एती ल देखो न माता। हाँ, चल एक बार पहली भजन करो गा। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। आनंद नहीं आत। हाथ ऊपर करके चर्रा, सियान मन बताइस वो आदमी के खखोरी में पाप ह रथे कथे, खखोरी में। अउ भजन करबे त झरथे कथे, कोई साबुन सोडा से नहीं झरे, भजन करबे त झरथे। हाँ, पाप ह। हव, हव। त हमन भजन करते चलते ये देती देखो नहीं से चपकाए वाला गोविंदा नाम। त काला झरही कथबो, ओकर बर एक ठन स्कीम बताई। हाथ ल ऊपर करबे, एती परही खुल्ला, तब झरही। सबसे निवेदन, हाथ ऊपर करके चर्रा चर्रा। हाँ, चलो सब। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। या मुहुल घला उलो न दाई हो। बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि का सुमरन किया करे। सही बात हे, तुमन लजकुरहीन होथो, शर्मीली होथो ना, लज्जा तुंहर आभूषण हे, मोर दाई ददा हो, शरम ह तुंहर आभूषण हे। लेकिन काकरो चारी चुगली करे बर शरम करना चाहिए, काकरो बिगाड़ करे बर हमला शरम आना चाहिए, है ना? पाप कर्म करे बर हमला शरम आना चाहिए, लेकिन भगवान के भजन में शरम नहीं आना चाहिए। अउ भगवान के भजन में जो करे शरम, ओकर फूटे करम। ये सब ला जानत हो, हाथ ऊपर करके चर्रा चर्रा, अउ सबके मुख से निकलना चाहिए भजन। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। हाँ, एक कन तुमन चुप रहा, अब भैया मन के देखते हैं। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। दुरिहा में बइठे तेकर सेती। अउ संख्या कम हे तेकर सेती। संख्या मतलब बोला हूँ। प्रेम से बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। चलिए सभी एक साथ मिलकर के। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। नंदलाला नाम हरे हरे। नंदलाला नाम हरे हरे। गोपाला नाम हरे हरे। गोपाला नाम हरे हरे। लाला नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। लाला नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। राधे राधे। श्याम से मिला दे। का कहना हे आप मन ला? श्याम से मिला दे, राम से मिला दे। चलिए, राधे राधे। कोन हे अतक गर्मी में चाय पिया दे? चलो, बढ़िया हे। काम क्रोध मद लोभ सब, नाथ नरक के पंख, सब परिहरि रघुबीर ही, भजहु भजहु जेहि संग। सब परिहरि रघुबीर ही, भजहु भजहु जेहि संग। सब परिहरि रघुबीर ही, भजहु भजहु जेहि संग। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। रावण के सभा लगे हे मोर दई ददा हो। रावण के डर के मारे ओकर राक्षस सेना मन ह कहत हे, महाराज, बेंदरा मन ही तेकर बर ते घबराथस। अगर बेंदरा मन ही ना, सब राक्षस मन के दू चार दिन ओकर पेट ह चलही महाराज। भूंज भूंज के खाबो बेंदरा ला। हाँ, काबर? काबर? राजा रावण ह बने कहाय हमन ला कहिके। ठकुर सुहाती बात करत हे, एकरे से सावधान रहना चाहिए मोर दई ददा। कई झन आदमी ठकुर सुहाती बात करत हे, एकर से बच के रहना चाहिए। हैं? ओकर ले भले कड़वा लगे, भले कड़वा लगे, सत्य बात ला बतात हे, सत्य बात ला बतात हे, वो बात ला धरना चाहिए। ओतकी बेर रावण के भाई विभीषण आगे, संत हे मोर दई ददा हो। अउ संत ह देखथे, कथे, भैया, ये बेंदरा मन ओ समय भूख नहीं लागे रहिस जी। का जब एक ठक बेंदरा आय रहिस, लंका नगरी ल जला दिस ना, ओ समय आके मन तोर कर शिकायत करे। अरे एक ठक बेंदरा उजारे फुलवारी ला, एक ठक बेंदरा उजारे फुलवारी, एक ठक बेंदरा उजारे फुलवारी ला। दिखे म भयंकर, दिखे म भयंकर, बल हावे भारी गा। ओ समय शिकायत ही मन करिस, डर के मारे कांपिस, कई ठक राक्षस ला मार दिस। अरे एक ठक बेंदरा उजारे फुलवारी, एक ठक बेंदरा उजारे फुलवारी, एक ठक बेंदरा उजारे फुलवारी, एक ठक बेंदरा उजारे फुलवारी। बोल बजरंग बली महाराज की जय हो। हाँ। तभे मोला भूख नहीं लागिस महाराज, मैं सत्य बात ला कहत हों। अउ माल्यवंत घला कहे मोकर संदेश भेजे, तेला मैं बतात हों महाराज, तोर नाना। ओकर सन बैर मत कर। नाथ राम नहीं नर भूपाला, अउ भुवनेश्वर कालहु कर काला। प्रभु, बड़े भैया, बड़े भैया, वो साधारण नर नहीं है भैया, साधारण मनुष्य नहीं है, राजा के छोकरा है, कहात नहीं है प्रभु। हाँ, भुवनेश्वर कालहु कर काला, काल को भी भक्षण करने वाले हैं, काल को भी भक्षण करने वाले हैं। अखिल ब्रह्मांड नायक जगदीश्वर जगदाधार, अइसन कहिके अउ बतात हे भैया, काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ। भैया, तोर बहुत अकन नारी हे भैया, इतना परिवार भारी भैया, ते कामवश, कामना में लिप्त मत हो। ये काम कहाँ जाथे बताओ? शास्त्र कथे भैया, काम, क्रोध, मद, लोभ, आहा, तक कतक चर्चा करबे मोर दई ददा हो। काम, क्रोध, मद, लोभ, ये सबो नरक के रास्ता हे भैया। आदमी ल काम चाहिए, काम चाहिए ना, घर चलाए बर, वंश ला चलाए बर काम जरूरी हे मोर दई ददा हो। लेकिन वह वासना में तब्दील मत हो, वासना में तब्दील नहीं होना चाहिए। काम नहीं रही तो वंश नहीं बढ़ी, संतान नहीं है, इसलिए काम जरूरी है, लेकिन वासना में तब्दील मत हो जाए। पति पत्नी एकर बर रखे जाथे मोर दई, भगवान दे पति पत्नी। सच्चा पत्नी वो है और सच्चा पत्नी वो नहीं है जो केवल लाली लिपस्टिक लगाकर इस नश्वर शरीर, ये नाश होने वाला अधम शरीर में अपने पति को मोहित करके रखे, वो सच्चा पत्नी, पत्नी नहीं है। सच्चा पत्नी वो है जो अपने पति के मन को परमात्मा में मोड़ दे, पति के मन को परमात्मा में मोड़ दे, वही सच्चा पत्नी है, वही सच्चा पत्नी है। जैसे कि तुलसीदास महाराज की पत्नी का नाम रत्नावली कहि दिस प्रभु। आहा, ये वासना में तब्दील होथे तोर मन ह। ये हाड़ मांस के शरीर के लिए इतना प्रेम महाराज। ये पवित्र प्रेम ला परमात्मा में लगा, ये पवित्र प्रेम ला नश्वर शरीर में मत लगा, ये पवित्र प्रेम ला परमात्मा में लगा, तोर वारा न्यारा हो जाही, तोर वारा न्यारा हो जाही। आज देख ले, सच्चा पति वो भी नहीं है, केवल अपने पत्नी के नश्वर शरीर से सुख चाहे, क्षणिक मात्र के लिए सुख चाहे, काम वासना में डुबो करके रखे, सच्चा पति वो नहीं है। पति वो है, पुरुष वो है जो अपने पत्नी को परमात्मा के राह पे ले चले, परमात्मा प्राप्ति करा दे, वही सच्चा पति है, वही सच्चा पति है। प्रेम से बोलिए भक्त वत्सल भगवान की। जय। कतका अच्छा अच्छा बात कहाथे प्रभु। वासना में तब्दील हो जाथे, नरक के रास्ता में ले चलथे प्रभु। ओकर बाद आथे क्रोध। क्रोध का हे? क्रोध अगन से तेज है, कलंक काजल सी कारी। क्रोध होना जरूरी हे। पूरा क्रोध ला शांत मत कर, पूरा क्रोध ला शांत मत कर, क्रोध के होना जरूरी हे। जइसे कि कृष्णावतारी में कालिया नांग हा, ओला क्रोध के प्रतीक बताइस। मरत ले भगवान कृष्ण ओला नी मारिस, भेज दिस, जाओ तुम रमणीक स्थान में रहो। हैं? जहर, रमणीक स्थान में रहो, कभी काम आओगे। तो क्रोध ला एकदम नी मारना चाहिए, क्रोध रहना चाहिए आदमी कर। कब? तोर बेटी बेटा पढ़े नी जात हे ता, तो क्रोध दिखाए लगही, जा ना बेटा, स्कूल जातेस रे, मोर राजा बेटा, नी जावंव। अइसे कहाथे, त कइसे करबे? जा ना हीरा, जा ना, अइसने कबे त जाही, ओतका समय क्रोध दिखाए लगही। चल, तेरे नानी याद करा दूं, देख थड़ा। हव। क्रोध जरूरी हे, लेकिन सीमित मात्रा में, जइसे अग्नि मोर दाई ददा हो, आग के बिना घर चलने वाला नहीं हे। पकाथन तब खाथन, त अग्नि पूरा घर में भर रहि जाय, अग्नि वो आग ह पूरा घर भर में हो जाय, बनही का? पूरा घर जल जाय। अग्नि एक कोना में रहना चाहिए, माचिस में रहना चाहिए, चूल्हा में रहना चाहिए, समय पड़े तो ओकर उपयोग कर। तो क्रोध ला अग्नि से भी तेज बताय हे। तो ये काम क्रोध ज्यादा ते क्रोध करे भैया। अब क्रोध किए हृदय जले, रक्त जले अरु मांस। ज्यादा क्रोध नहीं करना चाहिए। क्रोध किए हृदय जले, रक्त जले अरु मांस। क्रोध यू ये देखिए जोबन सूखा बांस। क्रोध यू नर देखिए जोबन सूखा बांस। क्रोध ह सूखा बांस ला, एकदम सुखा गे बांस, अपने अपन आग लग जाथे, आग लग जाथे, पूरा जंगल जल के तबाह हो जाथे। सही में गुस्सा करबे नहीं, देखो ना, अच्छा मुस्कुरात रहिबे नहीं, मोर भगवान ला देख ले, ओकरे पाए हर समय मुस्कुरात रथे मोर राम जी हा, चाहे कृष्ण ल का रोवत देखे से मालूम, कृष्ण भगवान ल कोनो रोवत देखिस, हाथ ऊपर करो। टीवी सीरियल में रोथे, नी रोय, ओकर स्तुति करत तब बोल भगवान मुस्कुरात हे। अउ ओला का कबे, ना, 100 ठक गाली घला देथे। अरे ग्वाले, अइसन कही तब ले मोर भगवान मुस्कुरात हे। शिशुपाल, तुम्हारे मुख से फूल बरस रहे हैं। फूल, फूल नहीं ग्वाले, मेरे मुख से अग्नि बरस रहा है। एक ठक, दू ठक थोड़े बहुत, 100 ठक गाली खात तब बोल भगवान मंद मंद मुस्कुरात हे। तेरी मंद मंद मुस्कनिया, तेरी मंद मंद मुस्कनिया मैं बलिहारी जाऊं राम, मैं बलिहारी जाऊं राम। तहू मन ला उसने होना चाहिए। घर में कभी कलह हो जाथे, रामायण से ई मन ला सीखना हे मोर दाई ददा। घर से कभी कलह हो गे, क्लेश हो गे, एला ते सीख। आथे कुछ दिन, हाड़ी हाड़ी में, हंडी हंडी में ठेस परथे, हाँ? कसेर के बर्तन जान लेगत रथे, ठेस परथे, घर में घला बर्तन अपने अपन ठेसा जाथे। हो जाथे परिवार में कुछ कलह, ओकर से ना, ओला पी ले, उही तो जहर हे मोर दाई ददा हो। मुस्कुराते रहो सदा। ले भला, अब तुमन का कथो बताओ, हमन तुमन। मोला मोर घर के मन मोला गारी दे दिस, मोला इतना गारी दिस वो, मैं कैसे करूं? या, अरे जे भगवान के ते पूजा करथस, तेला गाली सुनना पड़े हे मोर दाई ददा हो। त ते कोन खेत के ढेला? मोला घर ले निकाल दिस। अरे तोर भगवान ला, भगवान राजा रामचंद्र जी ला राजा होवइया रिहिस, 14 बरस के बनवास निकाल दिस। तोर परिवार के मन तोला कुछ दिन के लिए निकाल दिस। कोन सा का पहाड़ टूट गे? ये दुखालय हे मोर दाई ददा हो, ये दुखालय हे, इहाँ दुख मिलही, यहाँ दुख मिलेगा। जइसे मदिरालय में जाबे, मदिरा मिलही, जुआलय में जाबे, जुआ खेलत मिलही, पुस्तकालय में जाबे त पुस्तक मिलही, हैं? गणिकालय में जाबे त गणिका मिलही। उसने प्रकार के ये दुखालय, यहाँ दुख मिलेगा, दुख मिले। ओकरे पास कोनो गाना गाइस, दुख तो अपना साथी है, दुख तो अपना साथी है। अउ सही बात हे, महाभारत युद्ध समाप्त होए के बाद भगवान कृष्ण कथे, "कुछ कुछ मांग लो।" सब झन सोना चांदी, धन दौलत, पैसा कौड़ी, कहीं कुछ सब मांगिस। वो ओकर बुआ ह, ओकर फूफू चुपचाप बइठे रहय, "ते कुछ नी मांगस फूफा, ए बुआ, ते कुछ नी मांगस वो?" "मैं नी मांगों कन्हैया।" "नहीं माँ, तोला मांगे लागही बुआ, कुछ तो मांग।" त कथे, "कन्हैया, मोला देना चाहत हस बेटा?" काबर भिखारी सारी दुनिया, दाता एक राम। ले ले, सब मांग डारी, तहूँ ल कुछ मिले। कन्हैया, मोला देना छे ना बेटा, मोला देना छे ना। त मोर जीवन में ना केवल मोला दुखे दुख मिले कन्हैया, मोला दुखे दुख मिले बेटा। भगवान मुस्कुरा दिस, कइसे बात करथस बुआ? सब झन सुख मांगथे, ते दुख ल मांगथस बुआ। एकर सेती मांगथों कन्हैया, आज मोर बेटा सुखी हो गे, राजा बन गे, धर्मराज ह, त ते छोड़ के जात हस रे। मोर बेटा सुख प्राप्त कर लिस, त ते छोड़ के जात हस। मोर बेटा मन ल जब दुख पड़े रहिस, त ते ओकर संग में रहेस बेटा, ते ओकर संग में रहेस रे। ए मंत्र ल मैं जान डारेंव कन्हैया, ते दुख के साथी हस, ते सुख के साथी नो हस रे। एकर सेती मोर जीवन में मोला दुखे दुख मिले, ताकि ते मोर नजदीक में रबे कन्हैया, मोर नजदीक में रबे। ले भला बता। अभी हम चर्चा करबो छोटकुन भजन। राम भजन ला करने तेह ध्यान से, भजन बिना ये तन हा का काम के। आ जाबे सत्संग तीर मा, तेहा काम के। आ जाबे सत्संग तीर मा, मोर मान के। जिंदगी ह बीत जाही काया राम के। जिंदगी ह तर जाही हरि नाम के। आ जाबे सत्संग तीर मा, मोर मान के। आ जाबे सत्संग तीर मा, मोर मान के। राम भजन ला कर ले तेह ध्यान से। भजन बिना ये तन हा का काम के। आ जाबे सत्संग तीर मा, मोर मान के। आ जाबे सत्संग तीर मा, मोर मान के। मान ले बहना गुरु गीता के, जेन ह तोला जगाही। संगत में मन संगे बिरथा जनम हो जाही। दाई ददा के कर ले सेवा, जनम सफल हो जाही। नहीं बुलवा तोर बेटा, घर ले तोला भगाही। नहीं ते दुलरवा तोर बेटा घर ले तोला भगाही तोर मान के। आजा बे सत्संग तीर मा मोर मान के। तेल रहत ले दिया ह जरही, तेल ह कभू सिराही। धरम के रस्ता म चलबे संगी, काल गड़ेरा खाही। लाख जतन करे ले संगवारी, तन हा एक दिन जाही। माटी के ओढ़ना, माटी के जतन, माटी म मिल जाही। माटी के ओढ़ना, माटी के जतन, माटी म मिल जाही। लगन लगा ले संगी सीताराम से, भक्तों के पार लगइया भगवान से। आजा बे सत्संग तीर मा मोर मान के, आजा बे सत्संग तीर मा मोर मान के। राम भजन ला कर ले तेह ध्यान से, भजन बिना ये तन हा का काम के। आजा बे सत्संग तीर मा मोर मान के, आजा बे सत्संग तीर मा मोर मान के। जिंदगी ह बीत जाही गा आराम से, जियरा ह तर जाही हरि नाम से। आजा बे सत्संग तीर मा मोर मान के, आजा बे सत्संग तीर मा मोर मान के। आजा बे सत्संग तीर मा मोर मान के, आजा बे सत्संग तीर मा मोर मान के, आजा बे सत्संग तीर मा मोर मान। सिया के रामचंद्र की। काम होगे, क्रोध होगे, अउ काम के केवल नारी। काम वासना से बचना चाहिए भैया, क्रोध से बचना चाहिए भैया। ये मन नरक के, ओकर बाद आथे मद। मद काला कथे? पद पाए, इहिच रामायण में लिखिस, पद पाए मद काहे न होवा। कोनो ल पद मिल जाथे ना तो मद हो जाथे, बहुत घमंड हो जाथे। कोनो ल मंत्री के पद, कोनो ल विधायक के पद, कोनो ल अउ कहीं अध्यक्ष के पद, कोनो ल सरपंच के पद, कोनो कोनो ल 5 साल बर पंच के पद मिलथे, तहन अहंकार में, I am पंच। कोन जनी दादा चेपटी दे के जीते हस कि लुगरा बांट के जीते हस ते? पद, अच्छा, पद हा बहुत जल्दी मद में परिवर्तित हो जाथे। एती देखो, पद ला मद बनाना हे त का करे लागही? ये लिख लेन गा, ये पतंग के प अउ दवात के द, पद। अब एला मद बनाना हे त कहीं काटे लागही का, कहीं जोड़े लागही का, का करे लागही? मैं बताऊं, पतंग के प के ये कोंटा में नानचुक बिंदु बस डाले लागही। लिख लेव ना, पतंग के प अउ द। ये पतंग के प के एक कोना में छोटकुन बिंदु बस डाले लागही, तहन ओ पतंग के प ह का बन गे? जोर से बोलो ना, मछली के मानी बन गे। अब पढ़ते हैं, तहन का हो गे वह? मद। अउ मद ह का हरे? ये ह एक घला भैया नरक के रास्ता में ले जाथे भैया। मद में चूर नहीं होना चाहिए। कोनो रूप के मद हे, घमंड। ये घमंड तोला छाए रहिथे भैया रे, घमंड तोला छाए रहिथे ना। ये दे जिवरा के नहीं हे गा ठिकाना, घमंड तोला छाए रहिथे रे। ये सरहा शरीर के घमंड। अब एकर जइसन अधम कबे त कोनो नइ हे मोर दाई ददा, ये शरीर का। जानवर के शरीर तो थोड़ा देर में बिगड़ही, लेकिन ये बहुत जल्दी बिगड़ जाथे। ओकरे पाय तुलसीदास जी महाराज के, का तो चौपाई, क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। ये अधम शरीर के घमंड हे, मैं ये हूँ, मैं वो हूँ, मैं ऐसा हूँ, मैं इमका, मैं ढिमका, मैं फलाना। माँ, एकर ले कभू कभू सोचबे, एकर ले कभी कभी सोचबे त जानवर ह बने कस लागथे। ये सरहा शरीर के ते घमंड करता। कतको करोड़पति आदमी रहय, भीतरी खोली में निकलथे न, इतना ये बदबूदार शरीर हे, इतना अधम हे, एमे जीव निकले के बाद न, शिव निकल जाय के बाद ये शव बन जाथे। अउ ओकर बाद इतना अधम, भीतरी खोली मरही वो, कतको बड़ करोड़पति, एती ल देखो ना, भीतरी खोली मरही ना, त एक दू घंटा के बाद, अरे घर परिवार के मन कही, ओकरे परिवार के मन कही, चलो जल्दी निकालो, ये घर से बाहर निकालो, जाने का? घर ले बहिर निकाल दिही। जियत भर अब्बड़ घमंड, रात दिन चेहरा देखत, हाँ, मैं पाक पाक ले पंड़रा हों, मैं पंड़री हों। कोनो गाना गइस, गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। एकर का चमड़ी के? हाँ, हाँ, हाँ। दो दिन में ढल जाए। भीतरी खोली मरही, बहिर में निकाल दिही। जल्दी निकालो, गांव वाला मन कहाथे, जल्दी निकालो। अब बोकरा ला त मरन धर बहिर में कथों। बोकरा बहिर में मरही ना, अरे जल्दी लानो रे, भीतराव रे, भीतराव, दू चार पैसा हो जाही, काली घला बन जाही, चखना बन जाही काली के। तले मरे के बाद बोकरा के शरीर अच्छा हे कि आदमी के कथों जी? हैं? कोई नहीं सुहाय मोर दाई ददा। ये मनखे के तन हा, मनखे के तन हा फोकला हे संगी रे, मनखे के तन हा फोकला हे ना। नइ आय हा कोनो काम, ते भज ले सीताराम, मनखे के तन हा फोकला हे रे। त एमे से कोनो अच्छा सही चीज निकलथे का मनुष्य के शरीर में? कनी सुरता करके बताओ। ये शरीर के 10 ठक दरवाजा हे मोर दाई ददा, एकर से कोनो अच्छा सही चीज निकलथे? ये पिंजरा के 10 दरवाजा कहाँ ले उड़ाए? 10 दरवाजा हरे, कोन अच्छा सही चीज निकलथे? केवल गंदगी बस निकलथे मोर पूरा शरीर आठों अंग से। एक्के ठक चीज अच्छा निकलथे शरीर से, एक्के ठक चीज। हाँ, चलो सुरता करके बताओ, बताही त 51 रुपया वो समिति वाला मन दिही कथों। एक्के ठक, अउ वो ते चाहबे तब वो का हरे? ईसा गोली रे, हाय दीवाना ईसा गोली ना। अउ कभू नहीं तो सुनेंव राजा मीठा बोली रे, कभू नहीं तो सुनेंव राजा मीठा बोली रे। जबान मीठा हे मोर दाई ददा। आदमी कथे ना, ओकर चुंदी मीठा हे, ओकर हाथ मीठा हे, कथे का? हैं? एकर जबान बड़ मीठा हे जे, एकर जबान अच्छा मीठा हे, तो जबाने ला अच्छा निकालना चाहिए मोर दाई ददा। जबान ला मीठ बोली बोल। दू दिन बर आहस, का ते परोसी संग झगरा करत हस, कड़वा बोली बोलत हस। का परिवार के साथ में कड़वा बोली बोलत हस? अब मीठ बोली काला कहे हे? दुनिया भर के गोठ ले गोठियाबे तेला मीठ बोली किहिस का? का साग खाए, का पान पहिने, ओदे पहिने, अइसे पहिने, इला मीठ बोली किहिस का? कथों? मीठ बोली काला कथे? बोले सुआ राम राम, बोले सुआ, बोले सुआ राम राम, मीठी मीठी बानी रे। बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी रे। बोलो सुआ राम राम। राम राम कबे तिही मीठ बोली मोर दाई ददा। लेकिन इतना अहंकार, इतना घमंड आदमी ला, मैं बताओं, अउ खासकर हिंदू भाई मन ला बड़ जादा। एक मुसलमान भाई दूसरे मुसलमान से मिलेगा ना, तो उनके बीच में होती है दुआ सलाम। सामने वाला कही सलाम भाईजान, तो वो कही वालेकुम अस्सलाम। अउ हमर हिंदू भाई मन मिलही ना, एक छोटे आदमी हे, राम राम कहा तभो ले ओकर सर राम राम कहे ल नइ धरे। अरे मैं ऑफिस वाला, मैं मकान वाला, मैं पैसा वाला, हैं? मैं संपत्ति वाला, मैं इसको छोटे से आदमी को राम राम कहूंगा, ये चपरासी को मैं राम राम कहूंगा। घमंड चाहे, मैं इसको राम राम कहूंगा, इतना बड़ा प्रतिष्ठित आदमी, मैं सरपंच, मैं पंच, इसको राम राम कहूंगा। अरे घमंड तोला छाए रहिथे भइया रे। आहा। राम राम बोलना चाहिए कि नहीं बोलना चाहिए? जोर से बोलो ना। आघू के मन कहाथे, पाछू के मन कुछु नहीं, चना बूट खाथो का वो? ले भला। दोनों एक साथ मत करहू। बढ़िया साफ सुथरा करे हे आयोजक मन, तेमे चना बूट ला लान के खाहू, त गंदगी नहीं होही का? हैं? एटा का भजन गाथे गा? तूने आंगन नहीं बहोरा, तूने आंगन नहीं बहोरा, कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। स्वच्छ भारत सरकार कहाथे, तहू मन स्वच्छ रखो त कम से कम राम दरबार ला। वो चना वाला बंद करा दे, घुसिया जाही भइया। ओ डहर जाहू त कहू। प्रेम से बोले शंकर भगवान की जय। का कहत रहेंव? हाँ। सियावर रामचंद्र की जय। अउ सही में इतना भयानक हे आदमी के शरीर ना, मैं बतात हंव, ते रात के समय ते गाड़ी में सफर करत हस, चार चक्का गाड़ी में, तोर पूरा परिवार के सहित, देखो कितना डरावना है मनुष्य का शरीर, कतका डरावना हे तेला। रात के समय ते जंगल रस्ता सफर करत हस, वो बीच जंगल में कोनो मयूर के बच्चा निकल गे, ड्राइवर ल कबे, "ड्राइवर भइया रुक न जी, ए मयूर के बच्चा ल धरबो।" गाड़ी रोक के धर लेबे, तोता निकलही धर लेबे, खरगोश के बच्चा निकलही धर लेबे, पक्षी के बच्चा निकलही पकड़ लेबे, अउ निकल जाही ता। हैं? बीच जंगल में एक झन आदमी के बच्चा निकल जाही ता कथों। वो ड्राइवर ला डरइया चढ़ जाही, मैं बता, स्टीयरिंग फेल हो जाही, कति कति चल दिही। "ए, जल्दी लहुटा भइया, यहाँ आदमी के बच्चा।" इतना डरावना है मनुष्य का शरीर, जीते जियत भी इतना डरावना है। मरने के बाद तो, आहा। प्रेम से बोले भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। मद यानी घमंड नहीं करना चाहिए, कोई भी चीज के घमंड मत करना। बतात हे गा विभीषण संत, ओकर बाद बताइस लोभ, लोभ यहू नरक में ले जाथे। तोर कर जतका हे ततका म ते हेरा मना भाई। जतका दे हे भगवान, ओतका म खुश रह। हमला नहीं मिली। लोभ कहीं होही ना, सुरसा कस, सुरसा ला लोभ के प्रतीक बताए। हनुमान जी खा ले कि तहन मुंह ल फैल, ओतकी बड़ मुंह नहीं खातिस वो। मुंह ल फैला, अउ फैला, अउ फैला। हमरो मन के मुंह फैलथे। आज हमला कहीं 1000 भर मिल जाही ना, ई में 10,000 हो जातिस ता, जाने जी, 10,000 हो जातिस ता, 10,000 हो गे, 1 लाख मिल जातिस ता, 5 लाख, अरे 1 करोड़ हो जातिस, एक ठक बस हो गे, एक ठक गाड़ी हो गे, बढ़ते जही, बढ़ते जही, बढ़ते जही। एक ख्वाहिश, ये कभी कामना हा कम नहीं होय मोर दई ददा। लोभ, यही लोभ। ताश खेलत हे, जुआ खेलत हे एक आदमी, हार गे तेला जीत डारिस, फेर आ गे ओकर 1 लाख रुपया। ओकर बाद लालच में फेर अउ करतेच हे, खेलतेच हे ना, सरबस लउन निकल गे। ओकर बाद कइसे नरक में ले जाथे? ओकर बाद देख ले, चोरी करही, घर में नहीं मिलही, बाहर में चोरी करही ना, लोभ बढ़ते जात, चोरी करही ताकि मैं जीतहूं, ये करहूं कहिके। लोभ ये नरक के रास्ता है। काम, क्रोध, मद, लोभ सब नाथ नरक के पंथ, नरक में रास्ता में ले जाने वाला है प्रभु। अब देख, सियावर रामचंद्र की जय। सब ल त्याग के भगवान के भजन कर। हमू मन ला कहाथे पीला बत्ती हे। ते एक ठक भजन कर बाबू अउ जा। समय संकेत करत हे मोर देख। समय बड़ा बलवान हे भैया मोर, समय बड़ा बलवान। भीलन लूटे गोपिका, भीलन लूटे गोपिका, उही अर्जुन उही बान रे भैया मोर। समय बड़ा बलवान हे बहिनी मोर, समय बड़ा बलवान। सियावर रामचंद्र की। सब ला छोड़ के, सब चतुराई ला छोड़ के भगवान के भजन कर। आखिरी में नर मन ला अउ कहत हों, तुलसीदास जी अउ कहिस, राम ते भजही जे चतुर नर। भगवान के भजन करता है, वही नर चतुर है, वही नर चतुर है, वही होशियार है। रेलगाड़ी बना दिस तेला होशियार चतुर नी किहिस, धन्य नी किहिस। जहाज बना दिस तेला धन्य नी किहिस, कते ल धन्य किहिस? धन्य धन्य वह जीव को जो लेत राम के नाम। अरे राम नाम कहने का मजा जिसके जुबां पर आ गया, वो मुक्त जीवन हो गया, चारों पदारथ पा गया। सियावर रामचंद्र की जय। जाय रे, बीत जाय रे, तोर सारी उमरिया। रोज तन ला सजाय, अउ हरि कभू नइ गाय। रोज तन ला सजाय, हरि कभू नइ गाय। जिनगी हावे चार दिनिया रे, तोर सारी उमरिया जाय रे, बीत जाय रे, तोर सारी उमरिया। चलो अंतिम भजन, सबो ताली बजा करके अब भजन में सहयोग प्रदान करेंगे। जाय रे बीत जाय रे, तोर सारी उमरिया। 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 रोज तन ला सजाय, हरि कभू नइ गाय। रोज तन ला सजाय, हरि कभू नइ गाय। रोज तन ला सजाय, हरि कभू नइ गाय। जिनगी हावे चार दिनिया रे, तोर सारी उमरिया। जाय रे बीत जाय रे, तोर सारी उमरिया। जाय रे बीत जाय रे, तोर सारी उमरिया। लइकापन में खेले गंवाए, जवानी में बड़ इतराए। जवानी में बड़ इतराए, भैया जवानी में बड़ इतराए। आगे बुढ़ापा रोग समागे, कोनो तोला नहीं तो भाए। कोनो तोला नहीं तो भावे ग भैया, कोनो तोला नहीं तो भावे। आगे बुढ़ापा रोग समागे, कोनो तोला नहीं तो भाए। कोनो तोला नहीं तो भावे ग भैया, कोनो तोला नहीं तो भावे। नइये कोनो जतन, अब तो कर ले भजन। नइये कोनो जतन, अब तो कर ले भजन। नइये कोनो जतन, अब तो कर ले भजन। एको संग मा नइ जाही सजनिया रे, तोर सारी उमरिया। जाय रे बीत जाय रे, तोर सारी उमरिया। जाय रे बीत जाय रे, तोर सारी उमरिया। अब के गए ले मोर चिरैया, अउ के कहाँ ले आबे? अउ तू कहाँ ले आबे चिरैया, तू कहाँ ले आबे। 84 मा भटकत रहिबे, मानुष जनम कहाँ पाबे। मानुष जनम कहाँ पाबे चिरैया, मानुष जनम कहाँ पाबे। अब ते गए ले मोर चिरैया, अब ते कहाँ ले आबे। 84 मा भटकत रहिबे, मानुष जनम कहाँ पाबे। 84 मा भटकत रहिबे, मानुष जनम कहाँ पाबे। कइसे गिरवर सरन, मानो मोरो कहन। कइसे गिरवर सरन, मानो मोरो कहन। कइसे गिरवर सरन, मानो मोरो कहन। बड़ दयालु हावे रघुरैया रे, तोर सारी उमरिया। जाए रे बीत जाए रे, तोर सारी उमरिया। जाए रे बीत जाए रे, तोर सारी उमरिया। रोज तन ला सजाए हरि कभू नइ गाए, रोज तन ला सजाए हरि कभू नइ गाए। जिंदगी हावे चार दुनिया रे, तोर सारी उमरिया। जाए रे बीत जाए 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 रे, तोर सारी उमरिया। सिया के रामचंद्र की जय। हेलो। बताए लागी वो दीदी। एकरे सेती मैं कथों गा, आदरणीय गुरुदेव जी, काबर कथों, आप सब जानत हो, अभी बताइस हे बहुत सुंदर ढंग से। काबर बइला हा सोझ बाय हरिया म रेंगत हे, तेला कहुआरी म कोचकबे, ते वो हरिया ल छोड़बे करही। कइसे गुरुदेव? मैं कल के चिल्लात हूं, इहां आके काबर चिल्लात हूं? आप सबो झन जानथो कि भगवान हा हमर ये मानव जीवन ला वरदान दे हे। ए जी भैया, हम हाँस सकथन, गोठिया सकथन, चिल्ला सकथन, ताली बजा सकथन। एकरे सेती तो हमर आदरणीय गुरुदेव जी किहिन क्या, माना कि इंसान आज सजदे से ठेका है, माना कि इंसान आज सजदे से ठेका है, क्या आपने किसी बैल या भैंसी को तालियां बजाकर मुस्कुराते हुए देखा है? क्या आपने किसी बैल या किसी भैंसी को तालियां बजाकर मुस्कुराते हुए देखा है? यही तो हमारी जिंदगी की, यही तो इंसान और जानवर में बहुत बड़ी फर्क है, और ये हमारी जिंदगी की प्यारे एक बहुत बड़ी तर्क है। इसलिए कहता हूं बहनों, हंसो, खूब हंसो, चिल्ला चिल्ला करके हंसो, जोरदार ताली बजाओ, जोरदार हंसो, मगर मत हंसो, मगर मत हंसो उस गरीब के गरीबी पर, मत हंसो किसी की लुटी हुई शोहरत पर, मत हंसो किसी औरत की लाचारी पर। अरे हंसना है तो अपने आप पर हंसो, हंसना है तो अपने छिपे अभिशाप पर हंसो। दूसरों पर हंसना हंसना नहीं प्यारे, बल्कि रोना है। और एक दिन ये आपके साथ और हमारे साथ भी होना है। इसीलिए कहता हूं प्यारे कि बजाओ जोरदार ताली, क्योंकि आपकी ताली बजाने से आपकी ताली कम नहीं हो जाएगी। जब आपकी ताली बजेंगे तो आदरणीय शरण जी का आत्मविश्वास गौरव ग्राम पिरीद के लिए और बढ़ जाएंगे। जोरदार सम्मान में ताली बजाइएगा। लाजवाब प्रस्तुति थी। हमें तो राम नाम रूपी कली की तलाश थी आदरणीय गुरुदेव जी, हमें तो राम नाम रूपी कली की तलाश थी, मगर आपने तो महकता गुलाब दे दिया है। और क्या तारीफ करें आपकी प्रस्तुति की, आपने तो अपनी प्रस्तुति वाकई लाजवाब दिया है, वाकई लाजवाब दिया है। जोरदार सम्मान में ताली चाहेंगे। और ऐसे मनमोहक विहंगम प्रस्तुति शरण जी का जब होता है तो हमारे भक्तजन जो है तालियां बजाने के लिए भूल जाता है। और आपके इस मनमोहक प्रस्तुति से प्रभावित होकर परम आदरणीय तुलसीराम निर्मलकर जी भैया आपको 50 रुपये से नवाजे हैं आदरणीय हमारे व्याख्याकार गुरुजी ला। और यही कड़ी में आदरणीय श्री मुकुंद राम निर्मलकर के द्वारा भी आपको 50 रुपये से नवाजे हैं। बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। और आइए, पुनः मैं इसी कड़ी में और जोड़ने का प्रयास करूंगा आपको। फनीश पीरित की तरफ से 10 रुपए, वर्षा जंजगिरी निवासी 10 रुपए, तामेश्वर पीरित की तरफ से 10 रुपए, जीवनलाल देश भेंगारी की तरफ से नकदी 50 रुपए से आपको नवाजे हैं। और इसी कड़ी में पुनः महादेव यादव मोहलई निवासी 10 रुपए, गुप्त दान 20 रुपए, महिमा साहू की तरफ से 20 रुपए, पुनः निर्मलकर पीरित के द्वारा 10 रुपए, सीमा देवदास की तरफ से 10 रुपए, रागनी हिरवानी टिंकल साहू की तरफ से 10 रुपए, लीलेश्वर साहू 20 रुपए, धर्मेंद्र देशमुख की तरफ से 10 रुपए, राकेश कुमार निर्मलकर की तरफ से 10 रुपए, रामस्वरूप देशमुख की तरफ से 10 रुपए, श्री कुमार साहू पीरित के द्वारा 10 रुपए, देवेंद्र यादव की तरफ से 20 रुपए, नोहरू चंद्राकर के द्वारा आपको 50 रुपए से नवाजे हैं। और इसी कड़ी में पुनः हम आपको और जोड़ने का प्रयास करेंगे। कृष पटेल के द्वारा 10 रुपए, कुमार पटेल, गुंजन पटेल के द्वारा 20 रुपए से सम्मान को और पुनः और नवाजे हैं। और इसी कड़ी में हम आपको और जोड़ने का प्रयास करेंगे। इसके पूर्व मैं जिस भक्तजनों का नामों का वाचन करूंगा, विदाई के लिए पावन मंच पर आएंगे और समस्त सम्मान निधि को परम आदरणीय व्याख्याकार महोदय जी को सुपुर्द कर ज्ञान मंच से ससम्मान सादर विदाई देंगे। तैयार रहेंगे श्रीमान शत्रुघ्न देशमुख जी, श्रीमान ओम प्रकाश निर्मलकर जी, श्रीमान मनोहर देशमुख जी, श्रीमान बलदेव मंडावी जी और इसी कड़ी में श्रीमान भगत तारम ग्राम भेंगारी से और इसी कड़ी में वीरेंद्र देशमुख जी, छह भक्त भैया जिनसे हमारा निवेदन है कि आप लोग चरण रज बढ़ाने का प्रयास करो और समस्त सम्मान निधि को परम आदरणीय व्याख्याकार महोदय जी को सुपुर्द करके ज्ञान मंच से ससम्मान सादर विदाई देंगे। और इसी मैं पहले से अवगत करा देना चाहूंगा मंचस्थ होने वाली मंडली को तैयार करके। जय माँ चिलडबरी महिला मानस मंडली कोड़ेवा, संत जनों से हमारा निवेदन होगा, आप लोग अपने वाद्य यंत्रों के साथ ज्ञान मंच के मुख्य द्वार पर शोभायमान रहेंगे और चंद ही समय पश्चात मंच हम आपको सादर समर्पित करेंगे। और आइए, हमारे गुरु जी के श्री चरणों में और श्रद्धा सुमन आई है, जिनका हम नामों का वाचन करें। रेशमा पटेल के द्वारा 10 रुपए, चेतना पटेल 10 रुपए, खुशहाल पटेल के द्वारा 10 रुपए। बहुत बहुत धन्यवाद। जितेंद्र मंडावी करारोपण अधिकारी के द्वारा आयोजन समिति को 1001 रुपए से नवाजे हैं। एक बार जोरदार करतल ध्वनि के साथ आप लोग सम्मान में ताली बजाया करेंगे, स्वागत करेंगे और स्वागत पाएंगे। कहा जाता है, अति वेगशील समय का घोड़ा कितना आगे बढ़ जाता है, अपनों का स्वागत करने को बड़ी मुश्किल से अवसर आता है, बड़ी मुश्किल से अवसर आता है। जो भक्ति से डरता है उसका होता है उत्थान, बिना हुए उत्थान किसी को भी मिलता है सम्मान कहाँ, मिलता है सम्मान कहाँ। और आइए, इसी कड़ी में पुनः वैशाली पटेल के द्वारा 101 रुपए नवाजे हैं। इसी कड़ी में रामबाई पटेल के द्वारा 10 रुपए, कांसीराम साहू के द्वारा 10 रुपए, माही साहू के द्वारा 10 रुपए, मीता बाई साहू के द्वारा 10 रुपए, कीर्ति पटेल 10 रुपए, गुप्तदान 10 रुपए, परवीन पीरित निवासी की तरफ से 10 रुपए, जानकी देशमुख 10 रुपए, प्रगति देशमुख सरेखा निवासी 10 रुपए, अंजलि झमिता साहू के द्वारा 10 रुपए, सरोज सेन 10 रुपए, योगेश कुमार साहू कोकड़ी की तरफ से 20 रुपए, ख्याति कोर्राम चिखला कसा निवासी है, आप 20 रुपए से नवाजते हैं। सोनाक्षी नेताम हल्दी द्वारा आपको 20 रुपए से नवाजते हैं। बहुत बहुत धन्यवाद ऐसे दानदाताओं के लिए। और इसी कड़ी में पुनः हम और जोड़ने का प्रयास करेंगे। मथुरा बाई की तरफ से 20 रुपए, उर्मिला पटेल 10 रुपए, ख्याम साहू की तरफ से 10 रुपए, जरहा गांव निवासी हैं आप। और इसी कड़ी में हिमन पाल सोमनी सांकरा निवासी 10 रुपए, भाविका धन